नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतुले कोंकणी माणी हे सरणींतू आजी कोंकणीचो ख्यात विद्वांस डॉक्टर तानाजी हलर्णकर हांगेले वळख दितस. कोंकणीचो विद्वांस, अंकणकार आणि कोंकणी विश्वकोशाचे संपादक जावन आशिल्लो ख्यात व्यक्ती डॉक्टर तानाजी हलर्णकर. तानाजी 18 सप्टेंबर 1943 इसवींतू पोंडा तालुकाच्या बंडोरांतू जल्मलें. तानाजीन गोवा राज्य आणि पश्चिम तटवर्तींतू शाळा शिक्षणांत कोंकणी भास हाडच्यांतू खूप परिश्रम घेतला. त्यांनी कोंकणी भाषेचे वैज्ञानिक आणि तांत्रिक परिभाषा वाडोवचे वावर केला. त्यांनी कोंकणी भाषा साहित्य सुवाळो संघटन करतालें. कोंकणी पुस्तक संपादन केला. गोवा ग्राम पंचायता विषयांतू संशोधना प्रबंध कोंकणीन बरोवन PhD संपादन केला. तानाजीन कोंकणी विश्वकोश रचने खातीर 12 वर्स वावर केला. गोवांतू कोंकणी आडळीत भास जाल्ल्या उपरांत आडळीतांतू वापरच्याक कोंकणींतू वैज्ञानिक आणि तांत्रिक शब्दाक परिभाषा तयार करच्यांतू प्रमुख पात्र घेतलो. तांगेले कोंकणी भाषा वावरांतू आशिल्ले उत्साह विश्वकोश, राष्ट्रीय भाषांतर समिती आणि कोंकणी भाषा मंडलाक योग्य मार्गदर्शन दाखोवपाक लाभलें. तांगेले योगदान कोंकणी परिशदा मुखेन कोंकणी उलोवपी लोक आणि इतरांक एक मार्गसूची जाल्लें. तानाजीन संपादन केलेले कोंकणी विश्वकोश 3632 पान 4 खंड आसून गोवा विश्वविद्यालयान प्रकट केला. या कोंकणी विश्वकोशांतू जगत्याचे संक्षिप्त परिचय आणि गोवा, कोंकणी भास, संस्कृती, लोकवेद, इतिहास आणि भौगोलिकाचे विस्तृत परिचय मेळता. भाषा मंडलाचो अध्यक्ष जावन आशिल्लें. मंगळुरांत घडलेले 23वे अखिल भारतीय कोंकणी परिशदाचे अध्यक्ष आशिल्लें. गोवा कोंकणी अकादेमीचो उपाध्यक्ष जावन आशिल्लें. मंगळुराचे विश्व कोंकणी केंद्रांतू कोंकणी भास आणि शिक्षण विभागाचो गौरव निर्देशक जावन आशिल्लें. तानाजीक गोवा राज्याचे संस्कृती पुरस्कार 2012 इसवींतू लाभला. थॉमस स्टीफन्स कोंकणी केंद्र थावन कोंकणी पुरस्कार लाभला. गोवा कोंकणी अकादेमीचे साहित्य प्रज्ञा पुरस्कार लाभला. तानाजी हलर्णकर 19 ऑक्टोबर 2020 इसवींतू देवादीन जाल्लें. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन कोंकणीचो ख्यात अंकणकार विद्वांस डॉक्टर तानाजी हलर्णकर हांगेला आठव करतात. विश्व कोंकणी वाहिनी पळयत रावची, लाईक कराची, शेअर कराची. नमस्कार.